मोला। मोला तार ले मोला गा, तैं उबार ले मोला श्याम। रोवत या पीरा। मोला तार ले मोला गा, तैं उबार ले मोला श्याम। रोवत या पीरा। मोला तार ले मोला श्याम, रोवत या पीरा। अरे चंदू भाई। हाय। सुनेस, कोन हे यार वो? ये बबा, छेको, छेको, धरो, धरो, भागो, भागो। लइका चोर। कहाँ? लइका चोर आए हे। अरे, लइका चोर नहीं हो। काहे? नहीं हो, नहीं हो। काहे? अरे, लइका चोर नहीं हो क्या? नहीं, नहीं, कैसे कहाथे? अरे, वो ह अपन जो परेशानी हे, ओला बताथे भाई। बताथे? हाँ। कैसे? अरे, ओकर कोयली जैसे बोली यार। हाँ। हाँ? अरे, वो परेशानी से भावो। हाँ। ओला वो गोहरात आवत मोर भाई। तो कैसे करबो? सुनत हस? और? तैं जाके पता करके आ तो, जा तो। मैं? हाँ? हाँ, जा तो, जा तो। ए? का हो गे? आज की रात के मैं जाहूँ पता करे। अरे जा ना मोर भाई। नहीं, नहीं, मोला डर लागथे। अरे आज का रात के, अरे नारी परानी जात हे भाई। हाँ। कुछ भी प्रॉब्लम होही, समस्या होही, थोड़ा पूछ के आ तो, जा तो। सही में? जा ना मोर छोटे भाई। लेकिन सुन, जाए बर तो जात हूँ। हाँ। अगर कुछ भी प्रॉब्लम होही ना, हाँ। कुछ भी परेशानी होही, मैं तो जोर से आवाज लगाहूँ। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। ठीक है? ठीक है भाई, जा। मैं जात हूँ। हाँ जी। और जोर से आवाज लगाहूँ ना, याद जबर गेड़ा धर के आबे। हाँ, ठीक है। और नहीं सोचबे नहीं, भका भक दे देबे नहीं। ठीक है यार। ठीक है? जी, जी। हाँ। तोर कन्हिया के करधन बना ले। सुन सुन ओ गोंदा फूल, तोर कन्हिया के करधन बना ले। सुन सुन ओ गोंदा फूल, तोर कन्हिया के करधन बना ले। सुन सुन ओ गोंदा फूल, तैं हवस ब्यूटीफुल। सुन सुन ओ गोंदा फूल, तैं हवस ब्यूटीफुल। ज्यादा मोला बाबा, ये काय मशीन हे रे? धान लुए के, या, ये तो काकर घर के माईलोगन हे रे भैया। बाबा रे, बड़े बड़े रे चूरी। बाबा रे, बड़े बड़े चूरी। बाप रे, झकमक झकमक, बाबा रे। अंदर घर के अतकी रात के काय करत हे? कैसे पूछों, कैसे बात करों? अब मोला तो आदत नहीं महिला मन से बात करे के। बोलो। हाँ। ए हे, ए हे। काय कहंव गा? हेलो। किसे गोठियांव कथों? ए गोरेलाल। हाँ। या, के हरस जी? ए, नइ सुनस का वो भाई? आई काय ए भैया, काय ए गा? आई ये दाई, ये दाई, का होगे ये दाई? आई, ये भगवान मोला। ये भगवान। ये भैया तो पानी पी ले गा। ये दाई कइसे करे थे कथे ये? आई, गोड़ हाथ कइसे कइसे लागत हे कर? आई ये भैया तोला कइसे लागत हे गा? मोला घुरघुरासी लागत हे वो। घुरघुरासी लागत हे वो। वो बाहर ही दे। आई, मैं कतका सुंदर। का होगे, कइसे नहीं दाई कहिके मैं घबरा गे हों। कइसे लागत हे भैया कहत हंव, त ये मोला घुरघुरासी लागत हे वो कहत हे। कहाँ रहे रे रोगहा? कहाँ हस रे? हाय, तोला अच्छा सबक सिखाए बिना छोड़ंव नहीं। हाय। कतका बेर हाथ चल ल जावत हों। हाय बब्बा रे, काय तो जिड़िम ले करिस रे। बब्बा रे, चे ठंडा। बब्बा रे, इसने आज दू चार दिन मिल जाते, चल देवारी के हाथ ला फुरसत। कहाँ हे ना तू? है, ये हरामजादा हा। लड़की मन ला अकेला देखथे ना, त हम छेड़खानी करथस, कथे में तोला छेड़ दे। कथे में हस, तोर मुर्दा निकाल के। ऐ, बाबू ता। भौजी ते। कइसे करथस बाबू? बांध ये छाती में चेक दे रहे हैं। ये दाई, मैं तुमला कोन कहत रहेंव बाबू? ये दाई, मैं तुमला कोन के लाइन मारइया रहेंव। चल। तोरे लाइन मारई चाल ह कभू नइ छूटिस ना। कइसे करबे, रोगहा आँखी ह तो नइ माने। नइ माने। ताई बाबू कहाँ जात हस तें? मैं हा? हाँ? मैं हा फुटू खने जात हों, फुटू। खोजबे? हैं? का फुटू खोजबे आजकल? भिमोरा फुटू। अत्ते बने बने। हमर का बने ल बताबो बाबू? कइसे? हैं? 12 महीना तो हमर दुख दिखत हे। या, अभी ले नाक बोहाते छे। त का करबे? ए भौजी। काय? अब भैया ला नइ पूछस? तोर भैया ला? हाँ। चल हट ओकर मुख ला टार। चल हट कथी। अपन के जोड़ी जांवर ला नइ पूछे जी। हाँ, जोड़ी जांवर, जोड़ी जांवर। हमर घर के जे हेल जानत हस का? काला? का होहे तेला? काला? काला नइ जानत हस का? काय बतात हस, मोला साफ साफ बता। ये बाबू। हाँ। सुनत हस? हाँ। सरी दारू मंद महुआ पी के अइसे, हाँ। अउ मोला झगड़ा करे। हाँ। अउ घर ले निकाल दे। तोला? हाँ, 6 महीना होगे, मइके में बइठे हों। 6 महीना ले? हाँ। का बात के झगड़ा हे? का बात ला बताओं बाबू, कच्चू नइ होय या ईमान से। कइसे? ये दे दू एक ठन बात हे। दू एक ठन बात? हाँ। कइसे? ये अतकीच कुन बात हे बाबू, ये दे अतकीच। अतकीच कुन बात हे? का बात हे? अई, ते नइ जानत हस? हाँ, हाँ। ये दे बाबू, हाँ। एक दिन के बात हे भैया। कइसे भैया? मैं हा, हाँ? सब्जी बनाहूँ कहिके जिमी कांदा ला रांधत रहे। रांधहूँ कहिके तैयारी करे रहे हों। हाँ, हाँ। कढ़ाई ला मढ़ाय हों चूल्हा में। बने करे। अउ कुकुर माकर आ जाही दई कहिके हाँ। दरवाजा ला बंद कर दे हों। सही में? हाँ, बंद कर दे रहे हों। हाँ, हाँ। अउ साग ला रांधे बर भिड़े हों बाबू। भिड़े हों। ओती ले मार तोर भैया पी के आइस बाबू। हाँ। माँ से हाँ। आधा बीच ले का कथे? हाँ। अरे ये चूल्हा। तोला। अरे ये चूल्हा। हाँ, हाँ। अइया फेर आगे ले पी के दिखे मला। तहाँ ले तो ते उघार दे होबे। नहीं। दरवाजा ला। नहीं उघारे हों बाबू, नहीं उघारे हों। हाँ। फोरहन ह जर जातिस या। ओहो, तहाँ ले काय करिस? तहाँ ले बाबू, वो हे ना। हाँ। कइसे करिस? हाँ। ओकर रिस करके धमका तो। हाँ। मार दोंगर, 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 ए बाबू। हाँ। अउ कपार ला ना। आई, लाग दिस का बाबू? नहीं, नहीं। मर्द कोर दर्द नहीं होता रे बेड़ी। आई में लाग लुगा दिस का, कहत रहे दाई? हाय। ओकर बाद का होइस? ओकर बाद बाबू। हाँ। कइसे रे डौकी, कइसे रे डौकी? हाँ। दरवाजा नहीं खोलत रहे, कहत रहे। तोला डौकी किहिस? का? ओकर अतकी हिम्मत? हाँ, वइसे किहिस बाबू। हाँ। अउ वो कोन हमकिस, वो कोन हमकिस? हाँ। दौड़ा तो ओकरा गिस बाबू, अतेक बड़ के आ। क्या बड़ के? अतेक बड़ के। का हा? धौरा गेड़ा। धौरा गेड़ा? हाँ। कइसे करिस? धरिस तो बाबू मार। अइसने मरई मारिस हे बाबू मोला। हाँ। अउ ये दे मोर पीठ ला। हाँ, ये दे करिया पर गे हे रे। अतका बड़ के धौरा गेड़ा, हैं? अते सहि गे। बापा रे तोर हिम्मत। मंदहा के का करबे, का छोटे बड़े जानही कर। रह तो, रह तो। अतका बड़े गेड़ा म तोला मारिस, तो खड़े खड़े मारिस कि निहरा के? कहूँ। नहीं, खड़े खड़े मारिस होय तो फट ले गिर गे होबे। हाँ, खड़े खड़े मारिस, गिर गे। देखत हँव ओहू पापी हा, मारिस तो बने करिस, पाछू डहर ला मारे हे, आघू डहर ला नी मारतिस। ये कइसे करथे बाबू? ये तो आघू डहर मुड़ ला मार देतिस, अउ मुड़ हा दू फाकी नी फूट जातिस। ये बाबा, आई? भैया रांड़ी हो जातिस। का? त ए भौजी, काय? अब ते 6 महीना ते बइठे हस मइके में। हाँ। अब तोर सजा ला मैं काबर भोगहूँ? त तोला का होगे? का सजा हे? का सजा? हाँ? जब ले ते घर ले छोड़ के गे हस, तोर सरी बुता ला मैं करथों। आई। हैं? हाँ। 4 बजे रतिहा के उठथों, दुआर बहारथों, कचरा फेंकथों, पानी भरथों, चाहा बनाथों। अउ बनेच करथे त। खाना बनाथों। हाँ। अब भैया बुता जाथे, हाँ। मैं खेत डहा जाथों, फेर मरे मरे 4 बजे आथों, अब फेर पानी भरथों, चाहा बनाथों, खाना बनाथों, खाए बर देथों। आई। खाए बर देथों, तहाँ डसना घलो डसा देथों। आई, ले का होता डसना करथे? अउ डसना डसाथों तल भौजी। का होगे? भैया हा। कइसे कथे? ले ना, ले ना। आई काला? मोला गोड़ हाथ लगड़े बर कथे। आई, त ये दे बाबू, हैं? तोर ले बड़े भैया हे। हाँ। त एक एक कनी लगड़ देबे, तेमे का हो जाथे? नहीं, वो काम तोरे कि मोरे? अरे हमरे नहीं गा, बाकी ते हवस त तिही लगड़ देथे। नहीं, नहीं, नहीं। अउ मैं नहीं सह सकों, अब्बड़ करलाथे। हाथ हाथ हा बन बन दिन के। ते घर चल सीधा भाई। ए बाबू, ओए। ते घर चल, घर चल। हाँ। तोर भैया ह मोला राखही। या। मार के निकाले हे ते हा। भैया ला मैं समझाहूँ। ते नहीं जानस बाबू, ओकर चाल ला, बड़ कपटी हे वो हा। कपटी नहीं होय, चल मैं भैया ला समझाहूँ, चल। नहीं, मैं नहीं जाऊँ अइसने में। ते ह जा, तोर भैया ला पूछ के आबे। हाँ। भौजी आए हे, रहूँ कहाथे कि पूछबे जा। पूछ के आऊँ? हाँ। चल, इधर ते खड़े रह। हाँ, मैं इधर खड़े हूँ। इधर खड़े रह। हाँ। एती ओती नहीं देखबे। नहीं देखम। हैं? आँखी मूंदे रह। तो सुंदर ला देख के टुरा मन लाइन मार दिही। हाँ। चल भैया ला बता देथों भौजी हे कहिके। लेकिन नहीं, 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 अइसे कइसे बता दूँ? अब 6 महीना ले छोड़े हे, 6 महीना ले छोड़े भैया। हो सकथे भौजी ला भुला गिस होही तो। काबर आजकल 1 महीना छोड़ी छोड़ा होय ले, दूसरा डौकी ले आथे। ये तो 6 महीना छोड़े हे। लेकिन कइसे करों? हाँ, एक बार भैया के परीक्षा लेके देखथों। भैया ह भौजी ला भुला गिस कि याद रखे कि छोटकी आनहूँ कहाथे। लेकिन कइसे, कइसे, कइसे? हाँ, आइडिया, थोड़ा दिमाग लगाना चाहिए। ए रे, जइसे भगवान विष्णु ह मोहनी अवतार लेके असुर मन ला मोहिस ना, तइसने मैं नारी अवतार लेके आज केंवटा पाली के टूरा मन ला हिद बिदाहूँ। लेकिन मैं तो साड़ी पहने नहीं जानों। हाँ, यूट्यूब, आजकल तो यूट्यूब में सब बताथे। एक दिन देखत रहेंव यूट्यूब में, साड़ी पहनना सीखें। साड़ी को ऐसे दो भाग में पकड़ लें और बीचों बीच मोड़ दें चार भाग में ऐसे, और इसको कस के मुठा बांध दें, लंबा खींच दें और टाट खाल्हे बुलका दें। ये साला फेक वीडियो हे रे। हाँ, कैसे किया जाए? मैं कोशिश करके देखता हूँ, कोशिश करने वालों की हार नहीं होती। कैसे? अरे सिद्धो नइ जानबे का जी एला। ऐसे लपटेच बर तो रे दादा। ये दे, ओ, बड़ा भारी काम लुगरा पहिरई, नइ जानबे एला। ए तो ऐसे तो, ऐसे पहिरना रहिथे। ए दे, आओ। ये। हाँ, ये दे, और ये, और ये। ये तो आगू डहा उघरा हो जात हे रे। आगू डहा तोपबे तो पाछू डहा उघरा, पाछू डहा तोपबे तो आगू डहा उघरा। अब पता नहीं दीदी हो, तुमन कैसे पहिरथो लुगरा। देखा पड़े साले जो हो जाए। साड़ी के फॉल साड़ी। हाय दई, अलवा जलवा बनिस ने दई, हाय। ये दई, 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 दई। ये अला ला ला, पला ला ला, वो। दई, ये दई, हाय, एक घरी नइ होय हे, हमर अंदर भीतरी सब भीज गे रे। हाय, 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 हाय। दई, दई, तुमन कैसे करथो दीदी हो, दिन भर ओरई होय रथो, हाय। ये दई, हाय, मैं कैसी लग रही हूँ? मैं कैसी लग रही हूँ? ओ my God. देख ना। मैं का करके का करी डारेंव जोड़ी। देव द्वारा है रो जोड़ी, मोला धरा के केरा खवात रे राजा। मोला छोड़ के भाग रे भड़वा, मोला सरा सुस्की नहीं मिले रे मुर्दानी। देख ना, टूरा ला भेजे हंव पता करके आवे कहिके, अभी ले आएच नहीं। जा रे रोगहा, तोर साइकिल के हिंडी टूट जातिस रे। अरे, ये लोग कहाँ पे, कहाँ पे थक गए थे? अरे, जल्दी आतिस, छन्नू भागत हंव। ये कोन हे? कोन लोग नहीं कहता? वाह, वाह, क्या चाल है यार। ए ओ भाई। आई काय गा? ते कहाँ जात हस ओ? आई ते कोन हस गा? मैं यहाँ डौका जात हूँ भाई। डौका जात हस? हाँ। मैं तोला डौकी कहत रहें। ए! शरम नहीं लागे रोगहा, आनी बानी गोठियात हे। हाँ, मैं अच्छी तरह से जानती हूँ। अच्छी लड़की देखी नहीं कि आ जाते हैं लाइन मारने के लिए। ओए, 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 हेलो, मैं वैसे लड़का नहीं हूँ, समझे? कैसे लड़का? सुनत हस? हाँ। तोर परेशानी ला मैं सुने हूँ। हाँ। का दुख में हवस कहिके पूछे बर आए हूँ तोला मैं। आई मोर परेशानी ला कथस? हाँ। आई मोर दुख ला तोला का ला बताऊँ गा, हाय? गौकी निमान से मोर दुख ला बताऊँ ना, तो ते फांसी होके मर जाबे। तो बताबे। हैं? काय बात हे बताबे? काय बात हे? हाँ? आई का बताऊँ दीदी हो, गौकी निमान से, हाँ। मोर बिहाव ला या 15 दिन होय, 15 दिन हे। मोर हाथ के मेहंदी नहीं धोआय हे, मोर गोड़ के गोबर नहीं धोआय हे। आ ये रोगहा ह ओकर मुर्दा निकले तो यहाँ 60 साल के डोकरी ला धर के उड़ारिया भाग गे दाई। बड़ा ही गंभीर समस्या हे वो तो। और रोगहा हा पेंशन पैसा के लालच में 60 साल के धर के भागे गौकी। पेंशन के लालच में? मोर तो किस्मत फूट गे दाई। सुनत हस भाई? फाट गे रे। सुन ना भाई। ओए। अरे तोर जैसे हालत हे ना, हाँ। वैसे मोरो हालत खराब हे जी। आई, हाँ। तोरो डौका भाग गे। ए! से मैं लोगन नहीं कहतो। मैं डौका जातो तो मोरे डौका भागी। आई तो काय कथा गा? सुनत हस? हाँ? मोर घरवाली 6 महीना हो गए मोर घर से निकल गए हो। आई, आई काबर गा? अरे दो दो बात होएन जी हमन हा। हाँ। और वो रिसा के मइके तहाँ रेंगी तो रेंगे छे। आई, हाँ। रहत रे दुखही। सुन ना। हाँ? ते कल मैं ऐसे कहत रहे, हाँ? कैसे कहत रहे? तोला बना लेथों, का कथों? मोला बनाबे? मोर कथी करा बिगड़े हे रे? नहीं कहीं मैं हा मोटरसाइकिल हों, मोर सर्विसिंग करवाबे। अरे बनाहूँ कहाथों जी। शरम नहीं लागे, आनी बानी गोठियात हे रो। अरे मैं अपन जीवन साथी नहीं बनाहूँ कहाथों तोला मैं हा। आय? अरे मोर घरवाली बनाहूँ कहाथों जी। अच्छा, जीवन साथी। हाँ। आई बने तो कहाथस गा। वाह, क्या तोर जवानी हे। वाह, क्या चाल हे तोर। अरे हिरनी जैसे चाल वाली, गजब नखरा वाली। ए, सुनत हस? मोर, ये तो अरे। रात हो। आई मोर जवानी, हाय रे मोर जवानी। My name is Sheila, Sheila, I am 24 years old. I am sexy. सुन ना, मैं तोर इही अदा में फिदा हो गया हूँ पगली। आय? तोर इसने करथस ना। ये रोगहा के, ये दाई, दाई, ये रोगहा के नियत तो मोर ऊपर गड़ गे दाई। मोर तो इज्जत खतरा में हे दाई वो। अभी तो सोच डर। कहाँ ले कहाँ फंस गे रे चुन्नी लाल। अरे अब तो मैं सोच डरे कि तू ही चला अपन घरवाली बनाहूँ कहिके। हाँ। सुनत हस? ओए। तोर नाम का हे वो? मोर नाम? हाँ? मोर नाम तो फूलमती हे। फूलमती हे? हाँ। बहुत प्यारा नाम हे जी। अरे सुन ना। हाँ? अउ हमर घर के मन मोला प्यार से फुग्गू कथे, फुग्गू। फुग्गू कथे? फुग्गू। ते तो एको कन फूलेच नहीं हे त कैसे फुग्गू कथे हो? अरे बचपन में ना मोर गाल हा या बड़े बड़े। अच्छा। हाँ। तोर नाम के हे? फूलमती हे? फूलमती। अच्छा, बहुत ही सुंदर नाम हे जी। ए, फूलमती, फूलमती। फूलमती, फूलमती, तोला कैसे लागथे? ए जोड़ी कैसे कहा तोला मोला बहिर लागत हे। बड़ा विचित्र माई लोगन हे जी। कति कर काय गोठियाना हे, तहू ला नहीं जाने रे बहिर। आई लागत हे, तेला लागत हे, केहन गाला। ले, वो तो हम संग देवा चल दूँ। सुन ना। ओए। तोर नाम तो बहुत प्यारा हे, फूलमती। हाँ, हाँ। सुनत हस? सुन ना गा। हाँ। ते कैसे मोला भूतका डहा लेगथस? मोला डर लागथे दाई, हाथी घोड़ा, हाथी बघवा निकल जाही, भूतका डहा झन ले। अरे दोनों झन जाके बैठबो कहीं पे, आओ दोनों झन मया पीरित के गोठ गोठियाबो कहात हों जी। हाँ। अच्छा सुनत हस? ओए। अरे एक बार तोर चेहरा तो दिखा दे। टार दे, हमला शरम लागथे। सही हो। हमला शरम लागथे दाई। वाह, दिखा दे ना पगली ते। हमन नहीं देखान गा। काबर? हैं? काबर? रात के देखाहूँ, रात के। रात में का होथे वो? रात के मोर चेहरा ना, हाँ। लाइट अंजोर में बग बग ले बरथे। ओहो। अउ दिन मान ना, हाँ। बीट बीटा करिया। ते ये डर्राथस ना, हाँ। कि अगर मोर चेहरा ल देखही तो ये मोला पसंद नहीं करही। हाँ। अरे तोला मैं अपन दिल दिमाग में बिठा चुके हूँ पगली। अरे तोला अपन घरवाली बनाहूँ कहिके सोच डाले हूँ मैं। तभो ले गा हमन नहीं देखान, हमला शरम लागथे दाई। अरे चेहरा मोला दिखाए रहे तब जाके बताहूँ जी कि ये दे मोर घरवाली हे कहिके। नहीं देखान, नहीं देखान। नहीं देखास? नहीं देखान। अरे देखा ना। नहीं देखान गा। देखा ना। नहीं देखान। अरे देख लेथेंव चेहरा ला तो। चल हट। मार जातिस जिवरा हमर। बेशर्मी। अरे देख लेथेंव चेहरा ला तो। मार जातिस जिवरा हमर।